हेलो चेक हेलो हेलो। अरे गाना गावेल बड़ कि खाना खाएल बड़? अरे गाना गावेल बनी देखत रही हाता की स्टूडियो और लागता वो आवता सब तक एथी बा। हई कौन गाना होता है? गाना दोनों हाथ से दाबे बैलून रे। अच्छा वो वाला ट्रैक बा। ठीक बा ठीक बा। बोल बता ने गा के सुनेबो। हेलो आई भैया, हम रंजीत रंगदार आज अलवेला म्यूजिक में एक बहुत बढ़िया रिकॉर्डिंग भइला। ओ रिकॉर्डिंग गाना कुछ ऐसे बावे कि 12 बजे रातिया में करे दुर्गतिया अपति बुता के अनाथ हुनरे अहबति बुता के अनाथ हुनरे दुनु हाथे दाबे बहेलु नरे सखी दुनु हाथे दाबे बहेलु नरे। ये कुछ म्यूजिक लगाओ तनी डायरेक्ट गाना हो। ठीक है लगाई रेडी परजीत बास अलबेला म्यूजिक। डीजे सोनू कुशवाहा गीत बजा। 12 बजे रतिया में करे दुर्गतिया 12 बजे रतिया में करे दुर्गतिया बती बुता के अनाथ हुनरे बती बुता के अनाथ हुनरे दुनु हाथ दाबे बहेलु नरे सखी दुनु हाथ दाबे बहेलु नरे दुनु हाथ दाबे बहेलु नरे। अंतरा याद बनो? हाँ अंतरा तो याद बा। अच्छा से बढ़िया से मिला के गइल। ठीक बा। आइए गुरु जी सॉफ्ट राउरे आशीर्वाद हो। म्यूजिक अंतरा के म्यूजिक बाय। ठीक बा। डीजे सोनू कुशवाहा गीत बजा। चलल ना जाला मोरवा से चलल ना जाला मोरवा से लड़ल फसिलवट लोढ़ावा से लड़ल फसिलवट लोढ़ावा से चलल ना जाला मोरवा से लड़ल फसिलवट लोढ़ावा से छुए दरानी हमारे कह के छोड़ले बमुआना बेकार कह के सुन सखी दिहल सदा से गड़ाई पनियो में मिले ना सुकून रे पनियो में मिले ना सुकून रे दुनु हाथ दाबे बहेलु रे सखी दुनु हाथ दाबे बहेलु रे सखी दुनु हाथ दाबे बहेलु रे। परजीत बास अलबेला सोनू कुशवाहा गीत बजा। सुनला बनी पलंग पर हाथी हो बनी पलंग पर हाथी दादारी दिहलस चुमुक खानी चापी हो दिहलस चुमुक खानी चापी बनी पलंग पर हाथी हो दिहलस चुमुक खानी चापी हो पहली बेरी तो सड़क गईनी बनलस बनानी भड़क गईनी देखो भोर भोजपुरिया रंजित रंगदार विशाल माटी में दिहल सामुन रे छोटू माटी में दिहल सामुन रे दुनु हाथ दाबे बहेलु रे सखी दुनु हाथ दाबे बहेलु रे दुनु हाथ दाबे बहेलु रे। हो गई? हाँ हो गई। मुंह दुखा गइल। चलो रेस्ट रूम में आराम कर। झुरा गइल बा पूरा अभी मुंह दुखावे के फेर में पानी। चलो आराम कर लो तनी मुनी। ओकर बाद खाना वाला गाना। ठीक बा ठीक बा।